नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 433 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु छंगु मतिना धाःगु म्ये नं यानाच्वना। छंगु मतिनाया आशय खापां काथें कात। छंगु मतिनाया आशय खापां काथें कात। यःम्ह छम्ह जक जि म्वाइ हे मखुत का यक्व हे पात। छम्ह जक जि म्वाइ हे मखुत का यक्व हे पात। याये मते मतिनाया आशा खापां काथें काइसा। याये मते मतिनाया आशा खापां काथें काइसा। यःदँ न्ह्याक्व तीर्थय् तपस्या याःसां जुइ मखु छं जिम्ह भाःत। न्ह्याक्व तीर्थय् तपस्या याःसां जुइ मखु छं जिम्ह भाःत। मै रे, ओ मै रे, मै रे, ओ मै रे। तापाः धायेगु दइ ला धाःसा लाला जक कासा नापला। तापाः धायेगु दइ ला धाःसा लाला जक कासा नापला। यःम्हं छमि मांबौ नं उलि हे मस्यू ला तापाः धायेगु नापा। छमि मांबौ नं उलि हे मस्यू ला तापाः धायेगु नापा। मैरे, ओ मैरे, मैरे, ओ मैरे। वबु थ्वबु जाबु मबुक छुने दइ मखु। वबु थ्वबु जाबु मबुक छुने दइ मखु। यःम्हं जवखः व वय्‌त थ्वय्‌त सोझे मछं जि न्यने सुन्दु। जवखः व वय्‌त थ्वय्‌त सोझे मछं जि न्यने सुन्दु। ओमां थ्वमां खेमां न्ह्याथें छ जित पातुपां। ओमां थ्वमां खेमां न्ह्याथें छ जित पातुपां। यःदइ गथे रे दाइचा न्ह्याबलें हे स्वःसां ख्वः हे सुकुगां। गथे रे दाइचा न्ह्याबलें हे स्वःसां ख्वः हे सुकुगां। मैरे, ओ मैरे, मैरे, ओ मैरे। इतिमिति काने म्वारे मेजु धारे छन्त छु माला। इतिमिति काने म्वारे मेजु धारे छन्त छु माला। यःम्हं जि नं काय् मचा सौ हे खनी स्वका छेँ कंगाला। जि नं काय् मचा सौ हे खनी स्वका छेँ कंगाला। नालीबेली दक्व स्यू रे जिं ला छ फुर्ती क्यनेमा। नालीबेली दक्व स्यू रे जिं ला छ फुर्ती क्यनेमा। यःदइ पुलांगु छंगु छेँ हाइट नं मगाः लाइट नं मगाः। पुलांगु छंगु छेँ हाइट नं मगाः लाइट नं मगाः। मैरे, ओ मैरे, मैरे, ओ मैरे। द्यः स्वयाः पुजा यायेमा, मनू स्वयाः ब्याहा यायेमा। द्यः स्वयाः पुजा यायेमा, मनू स्वयाः ब्याहा यायेमा। यःदइ लाकालिकु काल काचाकुचु नाला ढंग हे मरुमा। लाकालिकु काल काचाकुचु नाला ढंग हे मरुमा। लुँयात ख्वल म्वाः, अय्‌लात रंग म्वाः। लुँयात ख्वल म्वाः, अय्‌लात रंग म्वाः। यःम्हं छ जक जिके वइगु धारे क्वसकास छुं हे म्वाः। छ जक जिके वइगु धारे क्वसकास छुं हे म्वाः। मैरे, ओ मैरे, मैरे, ओ मैरे। खालि प्वाः गुलि तक सये फइ, नयेगु त्वाः गुलि तक नये फइ। खालि प्वाः गुलि तक सये फइ, नयेगु त्वाः गुलि तक नये फइ। यःम्हं छंगु लागि जक जूसा जिं ला नयेगु जन्म नं काये फइ। छंगु लागि जक जूसा जिं ला नयेगु जन्म नं काये फइ। मतिनाया छंगु वचन न्यन्यं नुगः जिगु हिल। मतिनाया छंगु वचन न्यन्यं नुगः जिगु हिल। यःदइ थ्व जिगु नुगः दुने छ हे जुल जिं फः हे मफत। थ्व जिगु नुगः दुने छ हे जुल जिं फः हे मफत। छ मरक जि म्वये हे मखुत गां यक्व हे पात। थ्व जिगु नुगः दुने छ हे जुल जिं फः हे मफत। छ मरक जि म्वये हे मखुत गां यक्व हे पात। थ्व जिगु नुगः दुने छ हे जुल जिं फः हे मफत। छ मरक जि म्वये हे मखुत गां यक्व हे पात। मैरे, ओ मैरे, मैरे, ओ मैरे, मैरे, ओ मैरे, मैरे, ओ मैरे। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु छंगु मतिना धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। नाप नापं झीगु थ्व हे लिंक फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज उदाय् सः धाःगु नं लाइक, शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् विधि व्यवहार नापं उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा, थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् विधि व्यवहार। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें न्यने थौंया उदाय् विधि व्यवहार। सकसितं ज्वजलपा। विधि व्यवहार व झीगु संस्कृति कथं हना वयाच्वनागु थीथी नखःचखः ज्याझ्वलय् थौं मय्जु रत्नतारा ताम्राकारजुं च्वयादीगु तजिलजिया न्हाय्कं सफुती दुथ्याःगु सिथि नखः धइगु च्वसु न्ह्यब्वये त्यना। नेवाःतय् थीथी इलय् थीथी नखः, नसा घासा दय्काः नयेगु चलन दु। उकी मध्ये वहःया परिकार दय्काः नयेगु नखः सिथि नखः खः। वहःया परिकार धायेबलय् माय्, मू, चाना, कःसुया वहःत खः। थ्व नखःबलय् बुराबुरी मस्तय्सं नं अःपुक न्हियाः घुतुका पचय् याये फुगु कथं फुक्क परिवार मुनाः साक्क न्ह्यइपुसे च्वंकाः वहः छुनाः नइगु चलन दु। थ्व नखःबलय् वहःया ता नापं चताःमरि, दुसिमरि, कःनिमरि, अले बुबः व वाउँचा ल्वसा घासाया महत्व क्यनातःगु दु। सिथि नखः खुन्हु वहः बापा चकंछि यानाः वा कुचा थलाः द्यःयात छाये मज्यू वा सुयातं इने मज्यू, बी मज्यू धाइ। प्वाथय् दुपिं मिस्तय्सं सिथि नखःबलय् सिथि नखः खुन्हु वहः बापा यानाः वा कुचा थलाः द्यःयात छात धाःसा खरुंपिं मस्त बुइ धाइगु चलन दु। हिन्दू धर्म कथं थ्व नखःयात कुमार षष्ठी नं धायेगु चलन दु। महाद्यःया न्हापांम्ह काय् भाजु कार्तिकेय बूगु न्हि खः। सिथिं नखःयात अयोध्याया जुजु दशरथया काय् भाजु रामचन्द्रं लंकाया जुजु रावणयात हतालय् बुकूगु न्हि खः। बौद्ध मार्गीपिसं थ्व न्हियात भगवान नमो बुद्धं बुद्धत्व प्राप्त जूगु न्हि कथं कायेगु याः। वसपोलया 32गू जन्म मध्ये छगू महासत्व नांया राजकुमार जन्म जुया बिज्याःगु जुल। वया महासत्वं नमुराय् धुँयात लाः ध्यनाः नकूगु खः। सिथि नखः खुन्हु नखः हनाः सिथिद्यःया पुजा याइ। उकिं सिथि नखःयात व सिथिं वःगु नखः धाइ। सिथिद्यः धइम्ह आजु अजिमाद्यःया अंश कुम्हद्यः खः। कुम्हद्यःयात कुमार धइच्वन। कुमार धाःगु संस्कृत भाषा खः। आजु अजिमाद्यःयात थीथी रूपय् तयाः मानय् याना वइच्वंगु दु। छगू रूप जलाशय, जलाधाराया निंतिं सिथिद्यः, लःया द्यः नागराजाया रूपयात नं मानय् याना वइच्वंगु खः। वर्षा सुरु जुइ न्ह्यः नेपाः गालय् वा वयेमाः। पुवाचा तयाः असारं वापी मोहनी स्वन्ति धुंकाः वा लइ। वापी लिपा लातकि चिकुला वयाः वापाके जुइ फइ मखु। उकिं सिथिनखः खुन्हु मनूत मुनाः थःथःगु लागाय् तुं, बुंगा, पुखू, लःया धः, जःदुं इलाः सिथिद्यः नागराजया पुजा याइ। सिथिद्यः लय्ताल धाःसा वा वय्काः बुँज्या यायेत अःपुइ धाइ। सिथिनखः खुन्हु बँय् गोबर चाकलाक इलाः उकी द्यःने खुहः दुगु पले स्वां हःया म्हय्खा बांयाम्ह खुगः छ्यं दुम्ह श्री कुमार सिथिद्यःया आराधना यानाः पञ्चोपचार स्वांसिनं जाकि, बजि, लः आदि तयाः पुजा यायेबलय् मय्, मू, कःसु, वः, चटामरि, दुसिमरि, कःनिमरि व खुताजि तरकारी छाल धाःसा छेँय् छुं कथंया विघ्न बाधा वइ मखु धयागु जनधारणा दु। कुमार द्यःयात छेँया रक्षा याइम्ह द्यःया कथं दकलय् न्हापां पुज्याये माःम्ह द्यः खः। वय्कःयात पिखा लखुयाम्ह द्यः नं धाइ। थ्व नखःबलय् हनीम्ह सिथिद्यः येँया न्हूगः त्वालय् दु। थ्व द्यःयात ब्वयेगु परम्परा नं दु। सिथिद्यःयात बलम्बुमितय्सं थः मचा भाःपी। थः मचा जूगुलिं उखुन्हु उपिं हे द्यःपाला जुयाच्वनी। थ्व न्हि खुन्हु सुथबछि भक्तजनपिन्सं थीथी वः, समय् बजि, चटामरि, कःनिमरि, छुचुंमरि, मालपा वा खुता वाउँचा, घासा, सिसाबुसा तयाः पुजा याः वइपिनिगु म्वःम्वः जुयाच्वनी। न्हिनय् सिथिद्यःयात जात्रा याइ। बलम्बुमितय्सं थ्व नखःयात इमिसं थःगु हे नखः जात्रा ताय्की। थ्व द्यःयात झःझः धाय्क छाय् पियाः दिनदिनि बाजं थानाः खतय् तयाः सनिलपाखे येँ देय् चाःहीकाः जात्रा यानाः लाय्कुलि हयाः पुज्याइ। लँय् मनूतय्त सिथिद्यःया प्रसाद पसुका छपु छपु चफुना बी। जात्रा क्वचाय्काः सिथिद्यःयात छेँक्वय् पिने लुखाय् हइ। नकिं जूपिन्सं क्वतः, सुकुन्दा च्याकाः ज्वना वइ। सिथिद्यःयात पुजा यानाः बलिं पियाः लसकुस यानाः दुकयाः तलय् थत यंकी। वैशाख जेठ महिनाय् वा मवयाः बालीनाली फुक्क थरथर गनाः स्वःस्वःथाय् म्हाइपुसे झिझांमिझां दनाः ताःन्वयाः शुष्क जुयाः मचा ल्वचं, भ्व ल्वचं, विशेष यानाः मचा ल्वचं भ्वच्वचं हाहाकार जुयाः लोकयात अथे याये थथे याये मछिनीगु ई खः। थ्व नखःबलय् विशेष यानाः लः बुया वइगु मुहान सफा याइगु खः। सागा, तुं, बुंगाःचा, जःदुं, ल्वहंहिति इलाः सफा सुग्घर यायेगु न्हि खः। उसाँय्‌यात तिबः बीगु थ्व नखःया वैज्ञानिक महत्व मधासें मगाः। नखः मध्ये गथांमुगः दकलय् न्हापां मानय् याइगु काय्‌मचा नखः व सिथि नखः दच्छिया दुने क्वचाइगु म्ह्याय्‌मचा नखः धायेगु चलन दु। सिथि नखःया छगू विशेषता खः, थः परिवार व कुलयापिं दाजुकिजापिं ब्याहा याना हःपिं भौमचात दुचाय्‌काः फुक्क मुनाः ख्यलय् वनाः वा द्यः पुज्यानाः देगु पुजा न्यायेकेगु चलन दु। थुकिं यानाः थःथःगु स्वापू क्वातुकीगु खः। फुक्क नेवाःत ख्यलय् वनाः हे देगु पुजा न्यायेके माः धइगु मदु। ख्यलय् वने म्वाःपिनि थःगु कुलय् आगम द्यःयात हे दुग्द्यः भाःपियाः पुजा यानाः नखः हनेगु नं याः। यदि सुयां देगु पुजा मन्यात धाःसा वा देगु पुजा याये मखन व न्हि मसिल धाःसा अज्याःपिं फुक्कसिनं सितिंनखः खुन्हु देउ पुजा न्यायेकेगु चलन दु। थ्व न्हि खुन्हुनिसें देउ पुजा क्वचाइ। नापं फुक्क नखः नं क्वचाइ। उकिं थ्व नखःयात न्हूगु नखः, सालीगु नखः नं धाइ। यलया बुंगद्यः रथय् तसांनिसें न्ह्याइगु देगु पुजा सिथिनखः खुन्हु तक हे न्यायेकेगु परम्परा दु। थ्व नखःबलय् तुं मयुतले वा वइ मखु धइगु मनूतय्‌गु विश्वास दु। सिथिनखः धुंकाः लिपांनिसें थःथःगु वा पीगु ज्या न्ह्याकेगु परम्परा दु। नेपाः देय् कृषि प्रधान देय् जूगुलिं बुँज्या याइपिनि निंतिं अझ बिस्कं हे महत्व दु। सिथिनखःनिसें दच्छियंकंया कृषकतय्‌गु जीवन भविष्य निर्धारण याः वनी। उकिं सिथिद्यःयात कृषकतय् द्यः नं धाइ। असार सुरु जुइवं वा पीत माःगु पुवाचा थ्व हे इलय् तइगुलिं थ्व ई तसकं महत्वपूर्ण खने दु। थ्व नखः क्वचाल कि बुँज्या यायेत पाय्‌छि जुल धकाः काइ। वा पीत गाक्क वा वयेगु नं सुरु जुइ। उकिं थ्व नखःयात वर्षाया प्रारम्भकाल नं धाइ। सिथिनखः धुंकाः वा वयाः बुँइ बुँइ लः मुनी। वा पीगु ज्या सुरु जुइ। थ्व नखःनिसें गथांमुगः न्ह्यः तकया इलय् दुने फुक्कस्यां वा पी क्वचाय्‌की। सिथिनखःनिसें सिनाज्या म्ये हालेगु नं सुरु जुइ। थ्व नखः ग्रीष्म ऋतुं त्वःताः वर्षा ऋतुया सुरुइ लाः। थ्व नखः वल कि नेवाःतय्‌गु दच्छिया नखः क्वचाइगु संकेत बीगुलिं आः हानं नखःचखःया मेगु चक्र न्ह्याइन धकाः सांस्कृतिक सुचं बीगु थ्व नखःया विशेषता खः। थ्व नखःया संरक्षण झीसं यानाच्वने फय्‌के माःगु दु, छाय्‌धाःसा थ्व नेवाःतय् पुलांगु सभ्यता थपुयाः च्वछाये बहःगु चिं खः। सिथिद्यःयात मानय् यायेमाः, अले फुक्कसितं भिं जुइ, कल्याण जुइ धइगु खँ सकस्यां वाःचाय्‌का च्वनेमाःगु खने दु। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित उदाय् विधि व्यवहारया बारे कनादिल। नाप नापं छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षा विधि व्यवहारया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। वय् ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार यानाः यंके माःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं 25 किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व दिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं बिफाः याइम्ह मिजं लस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय् मचायात ख्वाः स्वः वनेबलय् 25 किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिलालु वनीबलय् छय्‌जःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय् मचापिन्त बीबलय् मां बाःया ल्हातय् म्ह्याय् मचाया ल्हातय् करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय् मचापिन्त बी न्ह्यः माजु जुया वःम्हय्‌स्यां म्ह्याय् मचा थने धुंकाः म्ह्याय् मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुरुजुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। भिक्षु हेरा तबःज्या हनाः लः ल्हात। ताम्राकार समाजया च्याक्वःगु दँमुँज्यास थुगुसीया भिक्षु हेरा तबःज्या हनाः तवः समाजया 92 दँ थकालिम्ह माणिक रत्न ताम्राकारयात लः ल्हायेगु ज्या वंगु नेपाल सम्बत 1145 तसता थ्व पञ्चमी 2082 साल जेठ 17 गते शनिबार जगत सुन्दर ब्वनेकुथि जूगु दु। थुगु सिरपाः अमेरिकाय् च्वनादीम्ह बाखं च्वमि केशरमान ताम्राकारं थः अबुजुं जीवंकाःछि तबःज्या यानादीगु लुमन्ति अबुजु भिक्षु रत्न ताम्राकार व मां हेरादेवी ताम्राकारया नामं भिक्षु हेरा फाउन्डेसन स्वनाः 3 दँ न्ह्यःनिसें थुगु हना ज्या न्ह्याका वइच्वंगु खः। आः तक वरिष्ठ तवःमिपिं स्वर्गीय केशरमान ताम्राकार व स्वर्गीय चिनिकाजी ताम्राकारपिन्त लः ल्हाये धुंकूगु दु। उदाय् समाजपाखें मंकाः बारा तयाः पिकाल। उदाय् समाजं दँय्‌दसं असंया उदाय् समाजया उदाय् छेँय् तया वइच्वंगु बारा थुगु दँय् जेठ 23 गते शुक्रबारनिसें 25 गते आइतबार स्वन्हु यंकं तयाः पिकायेगु ज्या याःगु दु। उदाय् मिसा मस्तय्‌त यायेमाःगु दशकर्म मध्यया छता ज्याया रूपय् थुगु बारा तयेगु कर्मयात कायेगु यानातःगु दु। वज्रयानी विधि कथं पुजाआजा यानाः बारा पिकायेगु ज्या याःगु दुसा थुगु ज्याया निंतिं नितेश वज्राचार्यजुं पुजाआजा यानाः बिज्याःगु खः। थुगु बारा पिकायेगु ज्याझ्वःया निंतिं न्यत तुलाधरया ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर थाकुलि व सुमित्रा तुलाधर नकिं जुयाः पुजाया ज्याझ्वः न्ह्याकादीगु खः। आः थुगु दँय् सिमरिक बनिया, शान्ता कंसाकार, डियाना स्थापित, वज्रश्री शोभा तुलाधर, आसभी ताम्राकार, दिया तुलाधर व चेतना स्थापितपिन्त बारा तयाः पिकायेगु ज्या याःगु खः। ताहाकय्‌क हे पुजा यानाः पुजा विधि क्वचाय्‌काः खेँय् सगं बीगु ज्या याःगु खःसा अनं लिपा समय बजि व भ्वय् नयेगु ज्या नं जूगु खः। उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःपाखें बारा तःपिं मिसा मस्तय्‌त बारा तयेगु बारे व विधि व्यवहारया बारे खँ तयादीगु खः। नापं वय्‌कलं बारा तःपिं मस्तय्‌त दसिपौ नं लःल्हानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् ज्याझ्वःया कजि सुमित्रा तुलाधरं बारा तयेमाःगु विषय, उदाय् समाजं छाय् बारा तया वइच्वंगु लगायत विषयत कःघानाः छत्वाःचा थःगु नुगः खँ नं कनादीगु खः। ज्याझ्वःया अन्त्यय् बारं तःपिं मां बौपिं सकलें लय्तायाः जिमित अःपुक उदाय् समाजं बारं तयेगु ज्या यानादिल धकाः लसता खँ प्वंकादीगु दु। मस्तय् छेँय् छेँय् बारं छुइगु ज्या याना मदीसा बांलाइ धकाः नं बारं तःपिं मस्तय्त लं देछानाः बारं छुइगु ज्या नं कमिटिं हे याःगु खः। नेवाःतय्गु सामाजिक ज्यात मध्ये छता ज्या बारं तयेगु ज्या खःसा थुगु ज्या सामाजिक मूल्य मान्यता नाप स्वानाच्वंगु ज्या जूगुलिं थुगु ज्यायात अनिवार्य कथं नं कयाः बारं तयेगु यानावइच्वंगु दु। बारं तयेगु पुजाया झ्वलय् क्वंचिकं साय्केगु ज्या नं याःगु खः। थुगु मंकाः बारं तयेगु ज्याझ्वःया निंतिं सुमित्रा तुलाधरया कजि श्री भवानी तुलाधर, नीलकमल सेलालिक, शोभालक्ष्मी तुलाधरपिं दुजः दुगु उपकमिटिं ज्या न्ह्याकेगु याःगु खःसा थुगु ज्याझ्वलय् गौरी शोभा सिन्दुराकार, रत्नकमल कंसाकार, अमिता कसाः व उत्पला तुलाधरपिन्सं माःमाःकथंया ग्वाहालि यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानादीपिं उदाय् समाजया दुजःपिं प्यम्हसित सुभाय् पौ नं देछाःगु खः। असनय् विराजमान जुया बिज्याःम्ह गनेद्यःयाथाय् पुजा तकं याना वनेगु ज्या याःगु खः। तसकं सरलीकरण रूपं बारं तयेगु ज्या न्ह्याका वइच्वंगु थुगु ज्याझ्वलय् जेठ 23 गते शुक्रबार उदाय् छेँ धौसगं बियाः बारं क्वथाय् दुत छ्वयेगु ज्या याःगु खः। यतखाबाःया ताम्राकारपिनि ज्याथःजिथि हनावः गुँभ्वय्। ज्याथःजिथिपिन्त हनाबना तयाः वय्कःपिन्त इलय् हे कदर याना वनेमाः धकाः भास्कर कीर्ति महाविहार यतखाबाःया कवःया ताम्राकारपिनि गुँभ्वय् नेपाल सम्बत 1145 तछलाथ्व एकादशी 2082 साल जेठ 24 गते शनिबारया न्हि पुलांगु गुसिरि न्यायेकेगु झ्वलय् हनेज्या याःगु दु। थुगु गुँभ्वय्‌या झ्वलय् हे यतखाबाः कवःया ज्याथःजिथिपिन्त खेँय् सगं बियाः हनापौ देछायाः हनेगु ज्या याःगु खःसा कवःया जःपिन्सं थीथी उपहार देछायाः ज्याथःजिथिपिन्त सम्मान यायेगु ज्या नं याःगु दु। यतखाबाः कवःया ज्याथःजिथिपिं कर्णशोभा ताम्राकार, शंकररत्न ताम्राकार, कमलतारा ताम्राकार व चिन्यारत्न ताम्राकारपिं यानाः प्यम्हसित हनेज्या याःगु खः। थुगु हनाबना सुवर्ण ताम्राकारं द्वसल्ला न्यय्कादीगु खःसा अमृतजीव ताम्राकारं हनापौ देछानादीगु खः। अथे हे हनेज्यागु झ्वलय् अन्नपूर्ण ताम्राकार, अशोकरत्न ताम्राकार, कुबेररत्न ताम्राकार, सुमित्रालक्ष्मी स्थापित आदिपिन्सं नं थःथःगु देछा देछानादीगु खः। यतखाबाः ताम्राकार कवःया सर्वगुण ताम्राकारं लसकुस न्वचु बियादीगु खःसा ज्याझ्वलय् यतखाबाः कवःया छ्याञ्जे सुवर्ण ताम्राकारं नुगः खँ तयादीगु खः। उगु ज्याझ्वलय् यतखाबाः कवःया कवः थाकुलि शंकररत्न ताम्राकारं नं थःगु नुगः खँ तयादीगु खः। ज्याझ्वलय् यतखाबाः कवःया मिसा पुचःया नायः अन्नपूर्ण ताम्राकारं नं थःगु नुगः खँ तयादीगु खः। ताम्राकारपिनि थुगु गुँभ्वय्‌या झ्वलय् गुह्येश्वरी द्यः समक्ष पुजाआजा नं याःगु खःसा थीथी कथंया मनोरञ्जन कासा नं म्हितेगु याःगु खः। श्री देउख्यः गुथिपाखें मिसा नेतृत्व सम्मेलन यात। असंया श्री देउख्यः गुथिया इतिहासय् न्हापांखुसी मिसा नेतृत्व सम्मेलन नेपाल सम्बत 1145 तछलाथ्व एकादशी 2082 साल जेठ 24 गते शनिबार अल्फाबेटा कम्प्लेक्स नयाँ बानेश्वरय् तःजिक झःझः धाय्क याःगु दु। श्री देउख्यः गुथिया नायः एलेन बैलोचन तुलाधरजुं लसकुस न्वचु बियाः थुगु देउख्यः गुथि ज्यासना पुचलं वइगु दिनय् गुकथंया ज्या याना वनेगु धइगु मास्टर प्लान तकं न्ह्यब्वया। थुगु सम्मेलनय् न्ह्यब्वयादीगु खःसा थुगु सम्मेलनय् पंगःत त्वाथला वनेगु नारा ज्वनाः झःझः धाय्क याःगु खः। श्री देउख्यः गुथिया ग्वसालय् जूगु थुगु मिसा नेतृत्व सम्मेलनय् थौंकन्हय् नेपाल टेलिकमय् सूचना प्रविधि दुम्ह पल्पसा तुलाधरं थःगु प्रस्तुति यानादीगु खः। वय्कलं झीगु समाजय् मिसा गथे यानाः नेतृत्वया पदय् थ्यंके फइ धइगु खँयात विशेष बः बियाः थःगु खँ पित बियादीगु खः। थुकथं हे उगु सम्मेलनय् झीसं छम्ह मिसा नेतां धर्म, शैक्षिक क्षेत्रया लिसें थःगु व्यक्तिगत क्षमताय् फुक्कं सम्मान सम्मान कमय् यायेगु, अले छगू परिवारयात उत्कृष्ट विधिं व्यवस्थापन यायेगु बारे गथे यानाः पंगःत त्वाथःगु दु धइगु खँत नं यंकेगु ज्या जूगु दु। थुकथं हे खँत डाक्टर रिना बनिया तुलाधरं सकसितं प्रेरणा काये फइकथं कनादीगु खः। थुकथं हे उगु मिसा नेतृत्व सम्मेलनय् नेपाल टेलिभिजन थेंज्याःगु सार्वजनिक क्षेत्रया निकायलय् नेतृत्वया पदय् च्वनाः ज्या यानादीम्ह रोशना तुलाधरं नेतृत्वया पदय् च्वनाः ज्या यायेबलय् थःगु जीवनय् गुकथं चुनौतीपूर्ण जुयाच्वंगु दु, पारिवारिक व सामाजिक जीवनया ख्यलं मिसापिन्त नेतृत्वदायी पदय् थ्यंकेत छु छु यायेमाः धइगु विषयलय् वय्कलं थःगु प्रस्तुति बियादीगु खः। स्रीदेउखिया गुथिया फुक्क छेँजःया मिसा व मिजं व इहिपा जुइधुंकूपिं म्ह्याय् मस्तय्सं नं ब्वति कयादीगु खः। ग्वसाः खलकं इनाप यानादीकथं थुगु ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिं सकसितं ह्याउँगु वसः पुनाः झायादीगु खः। मिसा नेतृत्व सम्मेलनया प्यानल छलफल। असंया तुलाधरपिनिगु स्रीदेउखिया गुथिया मिसा नेतृत्व सम्मेलन जेठ 24 गते शनिबार यायेगु झ्वलय् थःगु हे कठोर कुतलं समाजय् स्थापित जुया वइच्वनादीपिं स्वम्ह व्यक्तित्वपिन्त ब्वनाः प्यानल छलफल नं यायेगु ज्या जूगु खः। उकी ब्वति कयादीपिं मिसापिन्सं छुं छुं पंगः त्वाथलेगु यानाः छु छु थःगु व्यावहारिक जीवनय् चुनौतीत सामना याना धकाः दिव्यतारा तुलाधरं थःगु अनुभवया खँ कनादीगु दु। थुगु प्यानल छलफलय् प्राध्यापक डाक्टर प्रेम शान्ति तुलाधर व पुष्पहिरा तुलाधरपिन्सं नं ब्वति कयाः थःम्हं प्रगतिया त्वाथलय् थाहां वनेत गुकथंया संघर्ष याना धकाः थःगु अनुभवया प्रेरणादायक खँत नं कनाः मेपिन्त प्रेरणा बीगु ज्या यानादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् मय्जु कीर्ति तुलाधरं थीथी कथंया न्ह्यसः छुनादीगु खःसा उकिया लिसः सम्बन्धितपिन्सं बियादीगु खः। मय्जु कीर्ति तुलाधरं नं उगु सम्मेलनय् थःगु जीवनया संघर्षया खँ कनादीगु खः। वय्कःपिनिगु थुकथंया खँया लिधंसाय् कयाः हे मेमेपिं मिसापिन्सं नं थःगु जीवनयात सार्थक यायेत गुकथंया संघर्षया ज्या याना वनेमाः धइगु प्रेरणा जूवनीगु खने दु। श्री देउख्यः गुथि मिसा पुचःया ज्यासना पुचः गठन। श्री देउख्यः गुथिया इतिहासय् न्हापांखुसी मिसा नेतृत्व सम्मेलन यानाः मिसा पुचः नेपाल सम्बत 1145 तस्लाथ्व एकादशी 2082 साल जेठ 24 गते शनिबार अल्फा बेटा कम्प्लेक्सय् नयाँ बानेश्वरय् ल्ययेगु ज्या याःगु दु। मय्जु प्रेमहिरा तुलाधरं न्ह्याकादीगु थुगु मिसा सम्मेलनय् श्री देउख्यः गुथिया मिसापिं न्हय्म्ह ल्ययेगु ज्या जूगु दु। उकी दिव्यतारा तुलाधर, मन्दिरा तुलाधर, योगलक्ष्मी तुलाधर, सरजु तुलाधर, कृता तुलाधर, निलिमा तुलाधर व कल्पना तुलाधरपिं खः। मिसा पुचःया ल्यःपिं मिसापिन्सं थःथःगु म्हसीका बियाः थःथःगु नुगः खँ नं तयादीगु दु। थुकथं थःथःगु नुगः खँ तयेगु झ्वलय् थःगु क्षमताया खँ कनादिसें थःपिन्सं श्री देउख्यः गुथिया मिसा पुचलय् च्वनाः बांलाक हितकारी ज्या याना वनेगु खँ नं कनादीगु खः। लिच्छवि ईया बुद्ध धर्मया स्वरूप शीर्षकय् पिदंगु सफू। शिक्षायात महत्व बीमाः धइगु खँयात उच्च तगिमय् तयेगु ज्या यानाः शिक्षाया ख्यलय् उदाय्‌त च्वन्ह्याःपिं जातिया रूपय् कयावइच्वंगु दु। उदाय्‌तय्‌सं थुकथं उदाय्‌तय्‌सं शिक्षा आर्जन यायेगु झ्वलय् आपालं हे उदाय्‌त उच्च शिक्षा तकं सबल जुयाच्वंगु दु। थुलि जक नं मखुसें अध्यापनय् नं उदाय्‌त न्ह्यचिलाच्वंगु दु। थुकथं उदाय्‌तय्‌सं उच्च शिक्षा हासिल यायेगु झ्वलय् थीथी कथंया शोध प्रबन्ध नं च्वयाः उकियात सफूया रूप बीगु ज्या नं जुयाच्वंगु दु। शिक्षा आर्जन याये उलि अःपुगु मखुसां तबि नं कठोर कुतः यानाः उकियात पूर्णता बीगु ज्या याना वइच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् केलत्वाःया निवासी सृष्णा कंसाकारं त्रिभुवन विश्वविद्यालय मानविकी तथा सामाजिक शास्त्र संकायय् नेपाल भाषा स्नातकोत्तर ब्वनेगु झ्वलय् लिच्छवि ईया बुद्ध धर्मया स्वरूप शीर्षकया शोध प्रबन्ध च्वयादीगु दु। मानदेवनिसें जयदेव द्वितीय तकया शासन इलय् लुयावःगु अभिलेखया अध्ययन व भौतिक बौद्ध सम्पदा, साहित्यिक स्रोतया आधार कथं लिच्छवि इलय् गुज्याःगु सम्पदात लुयावःगु दु? लिच्छवि इलय् दय्कातःगु उज्याःगु सम्पदा गथे दु, गन गन ल्यं दनि, छु छु ल्यं दनि, उज्याःगु सम्पदाया वर्तमान अवस्था गथे जुयाच्वंगु दु, व उकथंया सम्पदा मदया वंगुया कारण छु खः, सम्पदाया महत्वयात कयाः स्थलगत अध्ययन यानाः विवरणात्मक रूप थुगु सफुतिइ बियातःगु दु। थुगु सफुतिइ सम्पदाया विवरण, सम्पदाया अवस्था व्याख्या व छुं छुं विश्लेषण नं यानातःगु दु। लिच्छवि ईया सम्पदाया अध्ययन यानाः पित ब्यूगु थुगु सफू लिपाया पुस्ताया निंतिं महत्वं जाःगु दस्तावेज जुइगु खनेदु। थुगु सफुतिं न्हूगु पुस्तायात न्हूगु लँ क्यनेगु ज्या याइगु खनेदु। महागुरु पण्डित बद्रीरत्न बज्राचार्यं अनुसन्धान कोषपाखें भाला कयाः थुपाखे सृजना कंसाकारया तिसिलाःगु रिसर्च पेपर लिच्छवि ईया बुद्ध धर्मया स्वरूप शीर्षकया सफू पिथंगु खः। थुगु अनुसन्धान वृत्तया तातुनाः थ्व रिसर्च पेपर आपालं मेपिं बौद्ध धर्मया अध्येतापिन्त नं ज्याख्यलय् जुइमाः धकाः थ्व सफू पिथनेगु ज्या जूगु खः। भिन्तुना प्रिन्टर्स प्रालिसं छापय् यानाः पिथंगु थुगु सफूया मू सत्य तयातःगु दुसा सफू 509 जक छापय् याःगु दु। थुगु सफू 2082 साल जेठ 12 गते बज्राचार्य अध्ययन मण्डलया बुदिं दिं जूगुलिं बुदिं हनाः ज्याझ्वलय् उलेज्या यानाः पिथंगु खः। थुगु सफुतिइ च्वमि मय्जुया सुभाय् पौ उपप्राध्यापक डाक्टर वज्रमुनि बज्राचार्य व सहप्राध्यापक राजनलाल जोशीया भिन्तुना सन्देश बियातःगु दु। अथे सफुतिइ पिकाकया नुगःखँ प्रा.डा. नरेशमान बज्राचार्यया सगंया रूपय् नुगःखँ तयातःगु दु। अति पूजनीय महागुरु बद्रीरत्न बज्राचार्यजुयात कोषपाखें बज्राचार्य अध्ययन मण्डलया 46 क्वःगु बुदिंया लसताय् थुगु सफू गुरु दक्षिणाया रूपय् देछाःगु खः। थौंया पिढीपिन्सं लिच्छवि कालया खँ सीकेगु सय्केगु कुतः उस्त याःगु खने मदुसां बौद्ध धर्मया विकास गुकथं जुयावल धइगु खँ सीकेत लिच्छवि कालया चैत्य व विहारया विकासक्रम नं थुगु सफुतिं सय्के सीके फइगु जूगु दु। थुगु सफुतिइ स्वनिगःया थीथी महाविहारया नांत नं न्ह्यथनातःगु दुसा उगु विहार गन गन दु धइगु खँया लिसें विहारया अवस्था बारे नं खँत कनातःगु दु। सफुतिइ विहारया स्वरूप व विहारय् दइच्वंगु हलंज्वलं नां तकं न्ह्यथनातःगु दुसा विहारया म्हसीकाय् गुकथंया हलंज्वलं आवश्यक जुयाच्वंगु दु धइगु खँत नं सफूपाखें सीके फइगु खनेदु। लिच्छवि कालया बौद्ध धर्मयात न्हाय्कं स्वये थें हे छर्लंग यानातःगु कथं थुगु सफू खनेदइच्वंगु दुसा च्वमि मय्जुं थुगु सफू तयार यायेत गाक्कं कुतः यानातःगु व वय्कःया कुतः तसकं हे प्रशंसा याये योग्य जूगु खनेदु। थुगु सफू महागुरु पण्डित बज्रीरत्न बज्राचार्यं अनुसन्धान कोषपाखें पिथनादीगुलिं बौद्ध ख्यःयात आत्मसात यायेत अध्ययनशील जुयादीपिन्त हेरा लूगु थें हे आभास जुइगु खनेदु। लिच्छवि कालया बुद्ध धर्मया खँ सय्के सीकेत आपालं चाःहिले मालीगु व आपालं सफू ब्वने मालीगु अवस्थायात म्हो यानाबीत थुगु सफुतिं गाक्क ग्वाहालि याइगु जूगु दु। पिकाकपिन्सं थः गुगु दूरदर्शिता नालाः थुगु सफू पिथनादीगु खः, थ्व बुद्ध धर्मया विकासया निंतिं चैत्य स्थापना याःगु ति हे ग्यंगु खनेदु। पुलांगु गुह्येश्वरी देगःया बारे छुं खँ। पुलांगु गुह्येश्वरी देगः काठमाडौं जिल्लाया तारकेश्वर नगरपालिका 4 या फुलबारी गोलढुङ्गाया फुलबारी धइगु थासय् अवस्थित जुयाच्वंगु दु। गुह्येश्वरी द्यःया थुगु देगः सुन्दर थासय् अवस्थित जुयाच्वंगुलिं शोभायमान जुयाच्वंगु दु। नागार्जुन दादाया न्ह्यःनेसं सुन्दर व हरियाली वातावरणय् अवस्थित जुयाच्वंगु थुगु देगः परिसरय् गनेद्यः, कुमार, सूर्य, बुद्ध व मेमेपिं द्यःपिनिगु मूर्तित नं पलिस्था यानाः थुगु परिसरयात देवस्थलया रूपय् शोभायमान यानातःगु दु। थुगु थासय् दथुइ लाक्क हे छगू तःधंगु पुलांगु सिमाया क्वय् गुह्येश्वरी भगवतीया मूर्ति दयाच्वंगु दु। थुगु देगः न्ह्यःने चन्द्र व सूर्य नांया निगू पुखू नं दयाच्वंगु खँ स्थानीयपिन्सं कनादीगु दु। थ्व गुह्येश्वरी द्यःया देगः ऐतिहासिक देगः खः। पशुपति न्ह्यःने गुह्येश्वरी देगः मलूतले थुगु हे पुलांगु गुह्येश्वरी देवी सतीया पतनपाखें उत्पत्ति जूगु कथं मानय् याना वइच्वंगु दु। पौराणिक महत्व कःघानाच्वंगु तीर्थस्थलया रूपय् दुगु थुगु थाय्‌या धार्मिक तथा ऐतिहासिक महत्व दइच्वंगु दु। नापं थःगु हे बिस्कं कथंया म्हसीका कःघाना वइच्वंगु दु। पशुपति च्वंगु गुह्येश्वरी व थनया गुह्येश्वरी समानता खनेदु। गुह्येश्वरी द्यःयाथाय् छगू कुण्ड नं दइच्वंगु दु। थन कुण्डय् नं, कुण्डय् हे भक्तजनपिन्सं पुजाआजा याना वइच्वंगु दु। धार्मिक महत्व कथं जाःगु जुयाः हे थन आपालं भक्तजनपिन्सं आस्था तयाः पुजाआजाया लिसें इलय् ब्यलय् इहिपा यायेगु ज्या नं याना वइच्वंगु दु। यतखबाः कवःया ताम्राकारपिं जेठ 24 गते शनिबारया न्हि थुगु द्यःया परिसरय् गुँभ्वय् न्यायेकेगु ज्या याःगु दु। नापं यतखबाःया ज्याथः ज्याथिपिं प्यम्हसित हने ज्या नं याःगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्‌कःपिन्सं थ्व वाःया बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु मतिनाया खँ धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय् सुभाय्। हे यजुलानी गन वने त्यनागु, यजुलानी गन वने त्यनागु, हथाय् चाचां ब्वाँय् ब्वाँय् छाय् वनागु, हथाय् चाचां ब्वाँय् ब्वाँय् छाय् वनागु, झासु छकलं ख्याः यायां ब्याके वा जि मतिनाया खँ, ख्याः यायां ब्याके वा जि मतिनाया खँ। हे मुखु ब्यना बांला स्वां ह्वल रे, मुखु ब्यना बांला स्वां ह्वल रे, ज्वनया लुनि भातोल रे, ज्वनया लुनि भातोल रे, घुंकाये मते छं, ख्याः यायां ब्याके वा जि मतिनाया खँ, ख्याः यायां ब्याके वा जि मतिनाया खँ। थःम्हं थःत खिपतं छं ची मते, थःम्हं थःत खिपतं छं ची मते, थःछेँ च्वनाः बुरी कन्या जुइ मते, थः बाछेँ च्वना बुरिकन्या जुइ मते इलय् मिखा खँ। ख्यायाया ब्याके वा झी मतिनाया खँ। ख्यायाया ब्याके वा झी मतिनाया खँ। फ्वने मखु क्वसना छंके जिं, फ्वने मखु क्वसना छंके जिं, लमि नम्वा अथे हे यंके जिं, लमि नम्वा अथे हे यंके जिं, म्हादा मते छं। ख्यायाया ब्याके वा झी मतिनाया खँ। ख्यायाया ब्याके वा झी मतिनाया खँ। म्हगसय् तकं छ जक खनीगु, म्हगसय् तकं छ जक खनीगु, झुमिया थें छ साला यनीगु, झुमिया थें छ साला यनीगु, दुघाः थुइकी छं। ख्यायाया ब्याके वा झी मतिनाया खँ। ख्यायाया ब्याके वा झी मतिनाया खँ। थ्व खँ स्यूसा लोकं द छु मधाइ, थ्व खँ स्यूसा लोकं द छु मधाइ। जिमि दाइचां सः ज्वना धिनधिन याइ, जिमि दाइचां सः ज्वना धिनधिन याइ, ग्वय् मल्हाक। गथे ब्याके छ नाप जिं मतिनाया खँ। गथे ब्याके छ नाप जिं मतिनाया खँ। हे हे, जितः खंसा छिमि मांबौ लय्‌लय्‌ताइ, जितः खंसा छिमि मांबौ लय्‌लय्‌ताइ। गुलि जक बांलाःम्ह भाजु धाइ, गुलि जक बांलाःम्ह भाजु धाइ, मन मच्वन। ख्यायाया ब्याके वा झी मतिनाया खँ। ख्यायाया ब्याके वा झी मतिनाया खँ। हे फुइँफाय्‌त च्वगु खाछेँ दुम्ह थें, फुइँफाय्‌त च्वगु खाछेँ दुम्ह थें, आइए बिए गुलि पास जूम्ह थें, आइए बिए गुलि पास जूम्ह थें, छुं हे मसीक। गथे ब्याके छ नाप जिं मतिनाया खँ, गथे ब्याके छ नाप जिं मतिनाया खँ। हे माया धइगु लने मत्य छेँ नाप, माया धइगु लने मत्य छेँ नाप, सय्‌का थुइका तइगु दु जिं गाकं, सय्‌का थुइका तइगु दु जिं गाकं, धन्दा काये म्वाः छं। ख्यायाया ब्याके वा झी मतिनाया खँ। ख्यायाया ब्याके वा झी मतिनाया खँ। मैया जितः अय्‌लाः थ्वँ त्वनीपिं, मतिनानिया रे छ, न्हापालाक मतिनानिया रे छ, अनंलिपा ब्याहा खः ला रे छ, अनंलिपा ब्याहा खः ला रे छ, थुल ला मखु ला खँ, ख्याः यायां ब्याके वा जि मतिनाया खँ, ख्याः यायां ब्याके वा जि मतिनाया खँ। ए थुल थुल छंगु खँ थुल रे, थुल थुल छंगु खँ थुल रे, जिगु जोबन छंगु हे जुल रे, जिगु जोबन छंगु हे जुल रे, यल जितः नं गथे ब्याके छ नाप जि मतिनाया खँ, गथे ब्याके छ नाप जि मतिनाया खँ। गय्थाय् वना थौं हे जि स्वयम्वर याये, गय्थाय् वना थौं हे जि स्वयम्वर याये, जि व काछि झी सुखी जुया म्वाये, जि व काछि झी सुखी जुया म्वाये, पक्का जुल ला खँ, ख्याः यायां ब्याके वा जि मतिनाया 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 खँ।